24 अवतार धन समस्तीपुर में बाटे, दूर दूर के लोग घूमेला बताटे। 24 अवतार धन समस्तीपुर में बाटे, दूर दूर के लोग घूमेला बताटे। 18 जून से आगमन बाटे, सब संतन के पदार्पण बाटे। पटना से गाड़ी भागा के ले चला, चकोटी के मेला घुमा के ले चला। पटना से गाड़ी भागा के ले चला, चकोटी के मेला घुमा के ले चला। झकास रिकॉर्डिंग स्टूडियो समस्तीपुर। लेला विष्णु जी के नाम हो, मिल जाई क्षण में आराम हो। चलो विष्णु जी के धाम हो, मिल जाई पल में आराम हो। 24 अवतार चकोटी धाम हो, 24 अवतार चकोटी धाम हो, 24 अवतार चकोटी धाम हो।